मैं तोर चाची ला पानी धरा के भेजत हूँ पूर्णिमा। कका। ले चुप रह नोनी, चुप रह। ए कोतवालिन, हवस वो? ए कोतवालिन। आई हमर कोतवाल के अस आवाज लागत हे कका। ए, जब देखबे तब ये सुनबेच नहीं करे। आगेस कोतवाल? हाँ, हाँ, आगे, आगे भाई। एक काम हो गे काम बुता? हाँ, हो गे, मोर काम हो गे। त एक काम कर, लोटा में पानी धर ले अउ सगा हे, पानी दे दे। बाहिर जाबे? बाथरूम में जाना, बाथरूम में हो। तोर दिमाग ल देखथों ना, तब मोर एड़ी के रिस ह तरवा में चढ़थे। अरे दुनिया हर का दुख में रथे अउ पानी मांगत हे, जब देखबे तब बाथरूम में जा कथों ता। अरे ओकर बर पानी नहीं कहत हों पगली, हमर घर में सगा हे, त एक लोटा पानी ले जाके दे। हाँ, जान डरे तोर आदत ला। तेकरे पाय के रात दिन पिक्चर, ले। वीडियो देखे ला जात रे। हाँ। तेकरे पाय के मोर सन करू, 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 करू करथस। जान डरे तोर आदत ला, हाँ। आज कोतवालिन ला देख, आज मोर ऊपर तहर शंका करत हस। हाँ, करबो, वो करबो। तोला हाँ, मारी बुरा मत कर, घुरघुरहा नहीं तो। हाँ, घुरघुरी। हाथ ला मुरकट देती। अरे बने आँखी उघार के देख। ए लइका ह कोन हे तेला? हाँ, ते देखत रह। ए घर में ते मत रह, तोला शरम नहीं लगे? घर में रहूं। ते जा ओकरे सन आ, तइसने। मैं जान डरे हूँ तोर आदत ला। तेकरे पाय के रात दिन जावत हूँ। मैं जावत हूँ। ए, तोला मैं ये पूछथों, ते मोर काय आदत जाने, चल बता। हाँ, तो कोन ला लाते हव? कोन ला ला? मैं कम हूँ का? मैं हूँ तो हाथ मोटी कट्टी हूँ। तब मैं तोला ये कथों, कम से कम वो लइका के चेहरा ला तो देख ले हत्यारी, ते में तब बोलबे ते ह मोला। कोन लइका हे वो? अरे कोन लइका हे तेहर? सुघर अकन एक लोटा पानी धर के जाते, भाव भजन करते ओकर चेहरा। नहीं बताते तब तहूँ। चल जाके देख, निकल ना। कैसे करबे? महूँ चुपचाप देख के डेरी हाथ में जमा देते। कोन ला जमाबे रे? आई, रोथस का या? नहीं, हाँसत हे, हाँसत हे। आई, ये तो उकर घर के नोनी असन लागथे भैरा। काकर घर के वो भैरी? वो तो अच्छा जावा। गरीब दादा। अपन भैरी तो भैरी, मोला भैरा कहा। कोई करा रहा देख के कोचकथस। हिसाब से अरे जगह देख के कोचकत। कोई करा रहा है, देखस ना सुना सब कोचकथस अंते तंते ला। चल पानी ले। ये नोनी पानी, पाँव परत हवं। आई, खुश कत काते। ले चल, अरे। गोड़ हाथ धोबे बेटी, चल। ई तोरे असन ल किहिस हे, दुखिया दुख रोए धुन सुखिया पांजर टोरे कही। अरे बिचारी ह का दुख में हावे अउ का दुख में नहीं, तेहर ओकर मजाक उड़ावत हस। मातुरा ना होई तो नोनी चुप रहा ना, काबर यारी आदमी नहीं रोय। ले चल घाटा। हाँ, ये डोकरी होथे त रोही बिचारी ह। हमर मन के रोए बिना हे। हाँ, तोर का काम हो गे तेम रोवत हस रे? हैं? और रात बरोबर खाए पिए नहीं मिले तो के तो हाँ। काला खाए मिली, ओला भने का संझा खाए बिहान नहीं का। बिल्कुल ते ये अच्छा सो, कतको खात हस तभो ले। हाँ, सारी चेपटी हो गया। सुनत हस? काय? एको दिया। ते हर हंसी मजाक उड़ाथस। लइका हर का दुख में हवे अउ का दुख में नहीं। कब के खा हे अउ कब के नहीं खा हे। एक कौरा खाना ल दे देते, ओकर बाद में दुख अउ सुख ल पूछते ते फपतिस। हाँ, ते हर बिल्कुल चल ओला खाना वाना दे। आइए नोनी। हाँ काकी। चल बेटी, ते है कन बासी खा ले आ। हाँ काकी। आइए कोतवाल। ओए। त ये कहाँ रिहिस लइका ह वो? अरे मैं तोला काला बताहूँ, मैं छुरिया तनी लात रहे हूँ हमर खेत मेर ना, परसा रूख में फांसी होके मरे बर। वो जाना है कोतवाली। वो अउ बोला, 3000 तो देबे नहीं ना। अउ वो परसा खांधा ला अइसे कच ले काटे वो, लत ले गिरी, टप ले धरे एती लात हूँ। दादा, एक हमर ऊपर फांसी हो जाई, जाते पटेल सरपंच करा। ये दे बने बात ल कहे कोतवाली, मैं हर जात हूँ पटेल अउ सरपंच करा। हाँ, ले। तैं हर लइका ला खाना खिला, मैं जात हूँ। अरे का पटेल हवस जी, ये पटेल। अरे पटेल के पता नहीं लगत हे, सरपंच कती जा चिल्लाथों। अरे सरपंच भैया हवस गा? मैं कोटवार तो भैया, कोटवार हों गा। हव। अरे, कइसे करबे भैया? पाँव परत हों गा। राम राम। पाँव परत हँव। खुशी रह रे, भारी समझदारी से आजकल काम लेथस, चल। अरे कइसे करबे गा सियान, इही ले समय पड़थे त आय लगथे भाई। जे गांव के सियान मजबूत, हाँ, हाँ। वहाँ कोटवार मजबूत। ये बात 16 आना के तो। तोर पास पहिली में या शिक्षा के कमी रहिस बाबू। हाँ। संस्कार नाम चीज, सम्मानजनक तोला कोई बात बताने वाला नहीं रहिस। अभी तो मोला एक से एक मन पूछथे गा। अरे मैं का बतावँव? हाँ। राशन कार्ड अब नया जारी होना हे। हाँ। ओकरे में गे रहेंव। अच्छा, अच्छा। ये सब तुँहरे मन के भलाई करन जी। ठीक करे बाबा। हाँ, मैं डायरेक्ट हाँ। कहाँ? राजनांदगांव से निकलेंव। हाँ, हाँ। छुरिया गेंदाटोला बले आएंव। हाँ। छुरिया से हाँ। डायरेक्ट बोईरडीह नहका। हाँ। कसम से। हाँ, ठीक करे भैया। हाँ, बस निकल गे ना रे। बात अइसने। छुरिया से बोईरडीह नहका। हाँ, महाका का? हाँ? नहका नहीं कहे, महाका कथे। अरे बोईरडीह नहका। अच्छा, ठीक। हाँ, बोईरडीह से डायरेक्ट शिकारी महका। महका, हाँ, ठीक, ठीक। अरे कोटवारी करथस हो सास से कर। नहीं, ठीक हाँ, है। चल बोल, का बेटा? बात अइसने। कइसने? मैं वो काम में गे रहेंव वहाँ। अच्छा, तो पंडित, मंदिर बा, पंडित बला डरे हस? हाँ, हाँ। अरे जनपद पंचायत में गा। अच्छा। जनपद पंचायत में गे रहेंव। अच्छा, अच्छा। त आवास वाले मन के लिस्ट आ रहिस हे। अच्छा, आवास वाले मन के लिस्ट आ रहिस हे। आगे हे, आगे हे। अच्छा। त कथे मोला कोतवाल। हाँ। हमन आगे आथन तुँहर घर में। अच्छा। सरपंच अउ पटेल ल बला के रखबे। अरे वो मन आही त जियो टैगिंग करही रे। हाँ। तोर जगह ल बता देबे। हाँ। सरपंच पटेल के उहाँ का काम हे बे? वाह, सरपंच हे तो उहाँ। अइसे करहूँ त दिही का जी? हाँ? अइसे, अइसे लिखहूँ त। अरे हमार तो सील सिक्का लगे हे तब तोर पास होय हे कर। अरे भैया बला हे। अरे चल यार। चल, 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 चल। पटेल कहाँ हे? अरे ए पटेल, कहाँ गे जी? चल, वो आ बाद में। यार, चल, चल, चल। अरे देखे जाही, समय जादा होथे, साहब मन असकटा जथे। अइसे ध्यान देना चाहिए गांव के काम धाम में। हाँ, हाँ। तोला बतात हूँ, आज के बाद कोई चीज में चूक नहीं होना चाहिए। अरे नहीं होय ना का। बिल्कुल। ए कोतवाली। आवास आ गे। ए, हाँ। ए, जल्दी होय का ना वो। आई, आई। लइका वाला पानी धरा के भेज, सरपंच आ गे हे, जल्दी भेज। चल नोनी, चल वो। आओ काकी। चल, अभी फायदा हे बेटी, चल वो, चल। वाह! भगवान तुँहर भला करे। हाँ। अच्छा। घूम, घूम ले। अरे। आ? मने इही मन जियो टैगिंग करही। आ? अरे बने बने साफ साफ बोल। आ? नहीं त अइसे मार मारहूँ रे। अरे मोला काबर बला के ला हस, साफ साफ बोल। साफ साफ बोलत हँव दादा। साफ साफ बोल। हाँ, साफ साफ बोलत हँव। मोला ठंडा लगत हे। हाँ। बने बने बना, साफ साफ बोल। हाँ। अउ मैं खस्सी मरत हूँ, जा ना ला ना रे एकात कनी अंडा रोल। ए, रोल वाले यार। ये कोन हे रे? एला नहीं चिन्हेस गा? टूरी जात तो हे त चिन्हत हूँ। अरे वो हर गरीब दास के टूरी ताय गा। कोन वो पूर्णिमा टूरी? हाँ, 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 हाँ। हाँ, वो रेमटी अकन रहे स्कूल में पहली पढ़े जाए। अच्छा जाने गा, अच्छा जाने गा। हाँ, हाँ, हाँ। वही टूरी ताय। अच्छा। ता ये हे तुँहर घर कहीं घर पोते पोते में आहे? हाँ, हमन देवारी मानत हन। मने नहीं, ये दे कार्तिक पूर्णिमा, अरे नहीं दादा। महाशिवरात्रि बजी। अरे सुनबे ता। त बताबे तब। अरे वो लइका हर फांसी होके मरत रहिस हे। अच्छा। बरसा रुख में रो डारे रहे गा। मने लइका ह फांसी होके? हाँ। बड़ा विचित्र हे दाई ददा हो। आज तक के दुनिया में जवान ला सुनेंव, अधेड़ ला सुनेंव, सियान ला सुनेंव, फेर नानचुक लइका फांसी। ए, कइसे सियान होथस यार, का अक्कल नहीं लगे? हाँ? अरे भाई, अच्छा। अउ अब हमर लिए लइका च हे। अच्छा, अच्छा। आय नहीं भाई। भारी समझदार हे। त वो टूरी हर फांसी होत रहिस हे। अच्छा, अच्छा। मैं हर छुरिया तनी लाए। हाँ। त बिल्कुल लगने वाले रहिस हे, अउ चक ले डोरी ल काटेंव, लद ले गिरी धर के लाए हँव। ओहो। हैं? मैं कहेंव बात कइसने, त सियान मन ल बला लेथों। हाँ, तब ओकर दाई ददा के कमजोरी हे। हैं? भाई, सेल्ला नहीं ढील देना चाहिए लइका ला। अरे सियान, ओसन बात नो हे ददा। अरे लइका ला तो एक आध शब्द पूछ ले। मने मोला पूछे कहिके बला हस। त गा? त इसने समझा के नहीं बतास रे। त ते कंझट में आते नहीं त। अरे समझा के बने नहीं बतास रे। ले अउ बता। नल जल के पैसा ला अभी तक के नहीं पटास रे। वाह। तमाशा। तोर तो बात ह बड़ा विचित्र रथे गा सियान। ये पूर्णिमा। हाँ गा। देख नोनी, हमला सियानी करत करत कइयो साल, 30 साल होय बर जात हे। अच्छा अच्छा के ला बनाएन अउ अच्छा अच्छा के ला बिगाड़ेन गा। बिगाड़ेन कथे, एके बार तो बिगाड़े हस। हाँ। मैं पको रहेंव ते शीतल, ते पिचको ले। वाह। हाँ, भूल के लग बिगाड़, भूल भूल घोरथे सारे। ये नोनी। हाँ। तो चार समाज के बीच में मने ये कोटवार बताइस का कहे सही का झूठ। फांसी होत रहिस। साफ साफ बोल नोनी, साफ साफ बोल, सियान हे, डर्रा मत। ते काबर झुचकोथस? नहीं, झुचकोत नहीं, सियान हे, बता का। हाँ, बता बेटा, मने सही बात हे, फांसी होत रहे वो? हाँ भैया। हाँ, वो बढ़िया। मैं उहीच बात ल केहेंव गा, गलत कहाँ केहेंव? हाँ भैया किहिस। हाँ। मने फेर कोन होत रहिस फांसी, तेला पूछन दे। साफ साफ बता नोनी, साफ साफ। त फांसी कोतवाल होत रहिस कि कोतवालिन होत रहिस? कैसे? कैसे सियान हो, उल्टा सीधा बोलथस जी? हाँ? अरे वो लइका होत रहिस हे फांसी, वो नोनी होत। ये अभी लइका होही बे? दाई, मैं तोला कैसे समझाओं गा, मैं तैसे लागथे। भगवान कसम, ये हर कथे छे पंचवर्षीय हो। मुसेट के देहूं। ईमानदारी से बता बेटी, ऐसे तोला का कष्ट पड़िस? तोर माँ बाप पढ़ात लिखात रहिस, मैं जानत हूँ बचपना से गांव के आदमी हस, भले हमर मोहल्ला में नहीं रहस, तो वजह का हे फांसी होय के? सुनत हस भैया? हाँ। मोला मोर माँ बाबूजी मन ना, हाँ, रायपुर शहर पढ़ाए बर भेजे रहिस। बने करिस ना गा। अच्छा, रायपुर में पढ़ाए, ई तो गंवारी गा आजकल। हाँ। अरे रायपुर का मतलब भेजे के जी? ता जी। भेजना हे लइका ल पढ़ाए बर, स्कूल भेजना हे। धन हे सियान, धन हे। ते तो मोर कोतवाल ल गे गुजरे असन लगथे। अरे स्कूल गे रहिस रायपुर गा पढ़े बर। अच्छा। अइसने बात हे। स्कूल गे रहे रायपुर पढ़े बर। हाँ भैया। हाँ, त का होइस? बोला भैया। हाँ। साफ साफ बता नोनी। कार्तिक नाम के लड़का से मोला प्यार हो गे रिहिस भैया। हाँ? कार्तिक नाम के लड़का से मोला मया हो गे रिहिस। कार्तिक नाम के लड़का से? कैसे कथे गा? रहा तो बे। ते चुपचाप बैठ। ये ले। साले डिट्टो मोरे भाई के अस नाम हे रे। हाँ, त का होइस बेटी? सुनत हस भैया? बने बोल, हाँ। बने बोल, बने बोल। अब मैं ओकर ना बच्चा के माँ बन, हाँ? ओकर बच्चा के माँ बनने वाला हूँ। मर गए सब। त ते काबर रोथस सियान? ये का कथे? हाँ? सुनत हस भैया? हाँ। सुनत हस भैया? ते रोथस सरपंच। मैं 15 बच्चा के माँ बनइया। ओइसन नहीं कहात हे का? बच्चा के माँ बनइया। कार्तिक नाम के लड़का दुनिया में चाहिए एक नाम। वो कहाँ रहिथे? वो तुहरे घर कोई देखे हे? तुहरे घर के? अबे, हमर घर गलत सलत काम नहीं हो सके। नहीं। जे घर के धारन मजबूत हे, हाँ। जे घर के सियान मजबूत हे, हाँ। हमर आज के मन अनुभव नो हे बाबू। हाँ, सही बात। कब से गांव ला हम समझा के बोलत गांव वाले मन जानत हे। चलात हन। दुनिया जानत हे। आज हम नान्हे बड़े हो गेन, हम सरपंच के निकी के बदी नहीं जानन, ओकर परिवार के निकी के बदी। फेर कार्तिक कहत रहिथे। ये हमला का बतात हस? सरपंच। हाँ, सरपंच के बर्थडे ल नहीं जानन कथे साहब। एको बार ना। बर्थडे नहीं केहेंव, निकी बदी केहेंव गा। अच्छा, तो वो कार्तिक नाम के लड़का कहाँ, रायपुर के? नहीं भैया। त? शिकारी महा। ये दे, तुहरे घर के का गा? ए, अइसन नहीं हो सके, ये तोर चाल हे। कहाँ गा? तोर चाल हे, अबे लड़की के माँ बाप के चाल हे, मोर भाई, अइसन नहीं हो सके। हम नहीं जानन रे दादा। अरे आज मोला त अजमाइश रिहिस बाबू। हाँ। गांव वाले कई बार कहे, हाँ। लगातार ईच ल काबर वोट देथे, लगातार ईच ल काबर सरपंच बनाथे। मोला पूरा पूरा शक रिहिस कि एक दिन ना एक दिन एक काल मोर ऊपर कोई भी लांछन लगा नहीं सकथे। ते काबर अति गरम होथस जी? अरे जब पहली बात तो ओकर माँ बाप कहाँ हे? ओकर माँ बाप ला बुलाबो। पटेल ला भी बुला। अउ लइका ल भी बुलाबो। कार्तिक ला बुलाओ, ते ओकर माँ बाप ला बुलाओ। काकर? लड़की के माँ बाप ला बुलाओ। हाँ। ते वो कार्तिक कहात रहिस तेला बुलाओ। नहीं, जम्मो ला ला तब बात रूबरू होही। ठीक हे, ठीक। मैं हर जाथों। चल ठीक, बलाय ल जाथों। देख। चल गा। ए गरीबदास आवत जी। यहू डोकरा जनम के टिरटिरहा हे। हैं? वो देखही तहन आधा तो मोरे गरम हो जाही। ए गरीबदास। ले ना डोकरा का। ए, गरीबदास बाबा, हवस गा? ए गरीबदास बाबा, सुनत हस गा सियान? एला धर गा, ओहर गोठियात नहीं हे। ए दे ल धर, ए दे गोठियाही, मड़ा दे करा। सियान आदमी कइसे करबे? ले। हाँ, का ए? बात अइसन हे बाबा। बात कइसन हे? तुमन हर आवास बर आवेदन दे रहे हो का? हाव। हैं? हाव। त तुंहर आवेदन पास हो गे। आवेदन पास हो गे? हाव। तेला पहिली काबर नहीं बताए रे? अरे खबर आही तब बताहूँ का गा? अभी खबर अइसे? खबर अइसे। हाँ। अउ वो तुंहर घर सियान दाई के नाम में हे। आई। आई। आई, काय आगे? आवास आहे, आवास। आवास आगे? हाव। आई, वो तीन दिन ले आवास के इंतजार में रहे कोतवाल। हाँ। ये दे आगे आवास अइसे। हाव, हाव। आवास। आगे, आगे। आई, त मोरे नाम में भरे रहे हो। तोर नाम में। अइसे? हाव। आवास आगे ना? हाँ। अब कइसे करबो आवास ला नहीं? कइसे करहू? डोकरा ल बनवाहूँ मसाला। अच्छा। अउ मैं जोड़हूँ ईटा। अउ मैं लाहूँ पानी। अच्छा जमा हे मन डोकरी डोकरा। अउ कोन ला बलात रबो? कोई नहीं बलान। चलो, काबर? हाँ। अंगूठा दबाए लगही। हाँ। तभे तुंहर जमही के काम हे। अइसे? अब बइठे हे सियान मन हा। हाँ। चलो, चलो घर। चलो। ये चलो, जल्दी। चल, जल्दी चलो। चलो, जल्दी चलो। चल। आ डोकरी, आओ, आओ। जल्दी आओ। ए, सरपंच भैया। आई। आगे डोकरा, आगे। तुंहर मन के जमे ल घलो नी धरे, थोड़ा हिसाब से। कोन डोकरा के बात करे? अउ गरीबदास लड़की के ओकर बाप। अच्छा। ओकरे लइका ताय गा। ए, ए, सुन ना। हैं? ये का हे? हाँ, हाँ। शुरुआती चुनाव में ना भारी मोर विरोध करे रहिस। अच्छा, अच्छा, अच्छा। तब मैं ह वोला दू चार बार ना हाँ, हाँ। चन्ना डाले रहेन हमार तरिया खाल्हे एक डोली में गा। हाँ, हाँ। अच्छा होरा भूंजे के लिए हो रहिस त तीन चार बार पटके रहेंव ढेला में। अच्छा। तिहाँ लेकर सन नी पटे, तिही पूछना। ये तो एक काम करथन, ठीक हे, ते चुपचाप रह रहा। हाँ। ए, कोतवाल। ले, ले, कोतवाल, काबर बलात हस जी? अरे दबाबे तोर भैया साहब ल तान दे। आई ले लता। त तुम चुप रहा ना। ले लता। खतिक में ले रहा। पानी धरा के भेज। जो, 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 जो। जल्दी भेज, जल्दी। चुप रहा तो माताराम। ए, ए, काय रे? आय? ए, हे काय ए? नी चिन्हे हस? आय? ए, तुंहरे घर टूरी ताय का जी? एकरे बला के लाने हस रे, मोला तो कहा। इही आवास रे तू, इही आवास, तो रोका पारो, इही आवास रे। आवास आय, कहाँ आवास रे? कइसे मन साले डौकी डौका कुकुर मांस खा। डौकी डौका। ए, का हो बे? अरे भाई, लइका ह गलती करे होही, तेला आय रे मोर घर आवे हे। एकर सूरत नहीं देखो रे बाबू। एकर सूरत नहीं देखा? हाँ। हाँ, मत, मत। जब तक के ये मामला संदिग्ध है, हाँ, हाँ। हालांकि लड़की तो बोल देथे, हाँ। और माँ बाप अपन कमिया ला एहसास नहीं करत हे। नहीं करत हे। मारत हे। लइका ल नहीं मार करके तोला मारत हे। मोला मारत हे। लेकिन मोर रहत ले, हाँ। ते चिंता फिकर मत कर। नहीं करों भैया। हाँ जी, हाँ जी सरपंच। अरे तैं चुप्पे रख न गा। वो देख। ये हर मोर भाई ला मैं कैसे शिक्षा दे हूँ हाँ, हाँ। और कैसे वोला हाँ। मैंने पालन पोषण करे हूँ, तेला मैं जानहूँ, दुनिया नहीं जाने। नहीं जाने भैया। इसलिए अरे मन के शंका काबा, एक प्रेत के मतलब मोर कहना है कि कार्तिक ला घलो बुला के ले आते। ठीक है भैया, मैं बला के ले आता हूँ। हाँ, तो दूध हा दूध, हाँ। पानी पानी हो जाही। ठीक है, ठीक है। अउ हमर घर तो अइसन हो ही नहीं सके। ए कार्तिक हवस जी, ए कार्तिक, ए कार्तिक, अरे मैं हरों गा कोतवाल हों गा, कैसे करबे भैया? ओए, कहाँ था, पाँव परत हँव कैसे? अरे कैसे करबे बाबू, ते जानत हस ना, मैं कम पढ़े लिखे हों। हाँ काका। बरोबर जमे नहीं पढ़ई, हिजगा कर करके पढ़थों गा। हाँ, ओला तो जानतेच हों गा। है नहीं? हाँ। त आवास के कागज आहे, अउ का का तउ लिखा हे दादा, त तोला पढ़ दिही कहिके बलात हों गा। ऐसे का? हाँ। तो चल। चल, चल, जल्दी चल गा, पढ़ देबे। ये दे। ये आगे भैया। पाँव परत हँव भैया। खुशी रह भाई। कार्तिक। हाँ भैया। मने देख भाई, शुरू से तोला पढ़ाएँव लिखाएँव अउ हमेशा संस्कार देंव। हाँ भैया। हो सकथे मोर तरफ में कोई भूल हो होही, तो मैं क्षमा चाहत हूँ एकर ले। तो आज बहुत बड़े लांछन आ चुके हे। मने आज ये लड़की, गरीब दास के लड़की, पूर्णिमा नाम के हाँ भैया। लड़की हरे, अउ कोटवार अपन घर में ला के रखे हे, अउ नाम इस लड़की के द्वारा कि आज कार्तिक नाम के लड़का हे, तेन मोला माया के जाल में फंसा के बीच मझधार में छोड़ दिस। ऐसे करके, लेकिन मोला तो विश्वास नहीं हे। एक काम कर ना भैया। हाँ। मैं हर लड़की ल पूछ लेथों, ई हरे कोई दूसरा लड़का हे, काबर हमर शंका दूर हो जाही। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ए पूर्णिमा। हाँ कक्का। ते आ तो नोनी। अरे ए कोती आ, ते हर कार्तिक कार्तिक कहत रहे, त ये लड़का हरे त कोई दूसरा हरे नोनी? इही तो हरे कक्का। ये कार्तिक, हाँ तैं कक्का। वो नोनी ल पहचानथस? हाँ कक्का। ते पहचानत हस? हाँ। वो दे। वाह रे बेवकूफ, आज चार के बीच में अतका दिन के मोर परिश्रम, अतका दिन के मोर मेहनत ला पूरा पानी बना के रख दे कार्तिक। हाँ भैया, मोर से बहुत बड़े गलती होगे भैया, मोला माफ कर दे भैया। आज तोर नाम लेके आज मोर साथ के जो जीवन साथी गुजर गे, तउनो ला मैं महत्व नहीं देंव। आज मोर एक झन भाई हे मुरहा, बचपना से माँ बाप गुजर गे, ये सोच के तोला पढ़ाएँव लिखाएँव अउ भारी लंबा सपना देखेंव कार्तिक। आज मोला कहीं के नहीं रखे रे, कहीं के नहीं रखे कार्तिक। सुनत हस भैया, मैं वो लड़की से मया बात करे बर तो करेंव भैया। हाँ। लेकिन एक बात सोचेंव कि ते बोले रहे भैया कि ते कोई भी गलत काम मत करबे कहिके, लेकिन मैं अगर वो लड़की ला शादी करके लातेंव या फिर भगा के लातेंव, तो आपके गलती होतिस भैया। काबर कि देख तो, ये सरपंच के छोटे भाई अपन छोटे भाई ला संभाल नहीं सकिस, तो ये पंचायत अउ ये गांव ला का संभालही कहिके, तेकर सेती ओकर से रिश्ता तोड़ दे रहे हँव भैया। पढ़ाई लिखाई से यही तो आखिर ज्ञान आथे। वाह रे, वाह रे, वाह रे। वाजिब बात हे, भूल तो मोर से होहे। काबर ते जतका भी बात बोलत हस तोर बात बने कहत हे नहीं हे, बने कहत हे नहीं सियान। का बताऊं कोटवार, आज चार समाज में बैठ के हाँ, हाँ। पंचायत के बीच में तीन गांव के जनता ला, तीन गांव के पब्लिक ला लगातार संभालने वाले व्यक्ति आज समाज के बीच में, फिर समय कभी कभी ऊंच नीच होथे। हाँ। कोटवार। हाँ। आज भाई गलती करिस। हाँ भैया। अउ भाई एक बात बोलिस। बोलिस। ये चीज मोला शिक्षा दे रहे भैया, कोनो भी गलत कदम मत उठाबे। समय आय से जेन भाई के, बड़े भाई के आशीर्वाद ला लेके जात हस पढ़ाई लिखाई पूरा करे बर, यही बात ला ध्यान देबे। अगर भगा उड़ा के लातेंव, अगर कुछ भी करतेंव, तो आज बदनाम होते। बदनाम होतेंव। लेकिन एकर से ज्यादा तो आज बदनाम हो चुके रहे। अगर आज कोटवार नहीं मिलतिस और बीच रास्ता में लड़की ला फांसी के चंगुल से नहीं बचातिस, तो आज ये जीव के का होतिस बेवकूफ? आखिर समाज के बीच में का मैसेज देना चाह कार्तिक? ऐसा नहीं होना चाहिए मोर भाई कोटवार साहब। चाहे वो सरपंच रहे, चाहे वो पटेल रहे, हाँ भैया। चाहे वो पद के कलेक्टर कमिश्नर रहे, भारत के भारतीय संविधान गरीब और अमीर के लिए एक समान हे कोटवार साहब। सही बात लगी सरपंच भैया। जो भी सजा देना चाहत हो, जो भी हमला चार के बीच में हाँ। दंड जुर्माना देना चाहत हो, ठीक है सरपंच ये भैया। हमला स्वीकार है मोर भाई के लिए। एक शब्द मैं वो सियान ला भी पूछ लेथन। जी। ए बाबा। हाँ, का होगे? का होइस, लइका आज गलती कर दिस। हाँ। जांग में मैला कर दिस, वो काट के फेंके नहीं जाए कथे बाबा। हाँ। ओला धोए जाथे। हाँ, त का सोचे हस? अरे वो चोरी कर रहिस त चोर ह तो पकड़ा गे। हाँ। है? हाँ। अब ये पर तोरो इज्जत बाँच जही। हाँ। और सरपंच के इज्जत घलो बाँच जही। अरे तुमन हर रिश्ता ला जोड़े के विचार करते त कोई सलाह बताते न कहत रहे। ये बिल्कुल नहीं हो सके कोतवाल। आय? बिल्कुल नहीं हो सके। मैं कहाँ ठहरे गरीब आदमी है, वो कहाँ सरपंच। अरे बात ओसन नहीं है गरीबदास। हाँ। अरे गरीब घर के लइका अमीर घर जाथे और अमीर घर के लइका गरीब घर जाथे। कैसे सरपंच भैया? बाबूजी। हाँ। मैं आपके आज पैर पड़त हूँ और 10 उंगली की विनती करत हूँ। हालांकि आप जेन बात बोलत हो, हाँ। गरीब उही अन्न ल खाथे, अमीर उही अन्न ल खाथे। गरीब उही पानी पीथे, अमीर उही पानी पीथे। सही बात। कोई अंतर तो नहीं है। हाँ। फिर एमे अंतर काबा? केवल आदमी के सोच हाँ। और आदमी के बुद्धि के कारण ये सब चीज ह होथे। हाँ भैया। लेकिन आज हमर बीच में आ पड़े हे। हाँ। मन में तहूँ नहीं सोचे रहे बाबूजी। हाँ। न तो हम सोचे रहे मोर भाई के लिए। हाँ। लेकिन आज अइसन जब कदम उठा दिस हाँ। दोनों लइका मन, हाँ। तो हमेशा हमर सियान के कर्तव्य बनथे हाँ। कि हमला हमेशा हमेशा के लिए उज्जवल भविष्य के लिए हाँ। आशीर्वाद देन और सही मार्ग में लान और इनकर हाथ ल पीला कर देन तो ज्यादा बेहतर होही। तभी हमर सियान के सियानी धर्म रही, ये मोर सोच हे बाबूजी। सही बात ल कहत हो सरपंच। मोर आँखी हे तेन पीछू डहर रिहिसे, काबर अज्ञानता के कारण महूँ लइका ल निकाल देंव। हाँ। काबर पढ़े लिखे नहीं हों तेकर कारण आज आपके बात ला सुन के महूँ ला दर्द होथे, दुख होथे। काबर अब जैसे बनहू सियान मन हा, चार पंच हा, मोला मंजूर हे सरपंच। सरपंच भैया। हाँ। तेकर ले इकर मन के तैयारी कर कोटवार। ठीक है लेट भैया। मत कर, समय बहुत ज्यादा हो चुका है। कोतवाल? चल ले ला तो, ए, सामान मन ला ला। चलो आ रे लोग लइका हो, एक खड़ा हो। ला, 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 जल्दी ला। ए, कोटवार। ओए भैया। देख। हाँ। जल्दबाजी में कहाँ जाबो यार, साखोचार के पीछे, पंडित के पीछे? नहीं, नहीं। अभी रात में 3-4 बज गए हैं, सो गए हो। सो गए, हाँ। इसलिए मैं निपटा देता ना, लो, निपटा दे। हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक है, ठीक है। ला, ला, कोतवाल, चल, जल्दी ला। कैसे? ते जानत रहे कोतवाली ना, घाव खार फूल लगुत लेना रहिसे। ला, ला। कोटवार। ओए। दुकान में हर की व्यवस्था नहीं होथे, तो ये चीज तो कर सकथन ना। हो गया, हो गया, हो गया। हाँ। ला, ला। बाबू, चल एल धर। बलाई करा ले। ए, कोतवाली, तेहर गौरी गणेश ला जमा तो। हैं? हैं? जमा ना। ए, मंद वंद चुहाव लइका लइका। हाँ, कहीं नहीं लगे, कदे हम मंद ला चुहाव। हाँ, हाँ। अरे पानी यार, पानी। उसने कहा था। त। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव साक्षात परब्रह्मा गुरु साक्षात श्री गुरुवे नमः। एक काम करथन, मंत्र जादा दूर के नहीं पढ़ो, काबर समय जादा होत हे। अई दक्षिणा दे बर तुमन कनवाथो घलो। अरे ले ना यार। ले ठीक हे। हाँ। लोग लइका मन, चलो हाल डाली डोला हो, चल डालो। ला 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 ला। ला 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 ला। ए, चुप रे। काय का? अरे, कार्यक्रम उतर गे। हाँ। हमला आज खुशी हो गे, अतका दिन ले झगड़ा होए। हाँ, हाँ। और बाबूजी ला एक चीज बोलत हूँ बाबूजी, हाँ। कतका दिन ले तानाशाही रबो, आज एक परिवार मिल गे। हाँ। अब एके साथ हम अब परिवार बन के जीबो जी। हाँ। तुहर तो कोई पलइया नहीं हे। हाँ, हाँ। अब एके घर में रह के हम जम्मो परिवार जीबो जी। हाँ। ध्यान रहे ये बाबूजी, काली बंजारी ले कोकड़ी जाके, हाँ। महाराष्ट्र वाले एक एक पौवा पीबो जी। नहीं। एक एक पौवा पीबो जी। वइसन ह नहीं जमे सरपंच। हाँ। ले, चलो, कोई बात नहीं। हे। हाँ। सुघर ये परिवार ला, हाँ। ये समाज ला आगे बढ़ाए के प्रयास करबो। कस गा सियान, हाँ। मैं तुमला पूछथों, हाँ। आज तुमन बुजुर्ग हो, हाँ। अउ तुहर सामने में लइका के समान हों। हाँ। ए लइका मन तुहर पाँव ल परिस हे। हाँ। अउ मैं ओकर का बिगाड़ करे हों गा? अरे, हो सकथे ना यार, भुला गिस। अरे, भुला गिन होही लइका मन। ए, नोनी, ए। अरे भाई, मैं ही बर बिहाव करइया हूँ, हाँ। ए, जल्दी तुमला टूरी टूरी लइका दे। ए! काय गा? तोला गोठियाए ला ठीक नहीं आय रे कोतवाल। बने त कहे टूरी टूरी लइका दे कहिके। अरे बाबू, हाँ। टूरी टूरी लइका दिही, हाँ। त बर बिहाव समय में कइसे करबे रे? सरकार कहत हे बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, अइसे कहिके। अरे बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ कहत हे, हाँ। सही बात ला कहत हे, पर तोला नहीं कहना चाहिए ना वइसन, दोनों ल कहना चाहिए, बेटी बेटा देबे कहिके। ए दादा, बेटी बेटा दोनों दे। अइसे। ठीक हे, कोन हे? हाँ, चलो। सरपंच भैया, सरपंच, हाँ। चलो, जुर मिल के ये परिवार ला आगे बढ़ाए कर। बइरी बइरी मन मितान होगे ना, बइरी बइरी मन मितान होगे ना। हमर देश हा आजाद होगे ना, हमर देश हा आजाद होगे ना, हमर देश हर आजाद होगे ना, हमर देश हर आजाद होगे ना। बैरी बैरी मन मितान होगे रे, बैरी बैरी मन मितान होगे रे, हमर देश